टीकू भाई, आज ककरो घर पितर पाख नइ मनाथे का यार? खांव खांव करत हे जिवरा ह। साले ला ककरो मनात होही त बरा सोहारी बोज के आ जाते। कोन जनी बे ढुलेना, मैं त नइ जानों बे। साल भर हो गे जी बरा सोहारी खाए, खाए बर पूरा भुला गे हों तइसे लगथे सारा। सही में रे महूँ ल पितर के बरा सोहारी खाए के मन लगत हे, कोनो धान व्यवस्था होही त देख ना। मैं का जानों बे, मोला त खुद पता नइ हे। तोर सगा सोदर में एकाक झन मरे होही तेखर तो पितर मनात होही बे। बने फोन लगा के पूछ ना तोर भांटो मन ला। वाह रे साले कुकुर मुंह के, मोर सगा सोदर में पितर मनातिस त मोला नेवतिस नहीं बे। अउ मान ले जाए तोला पितर के नेवता नेवते बर भुला गिस होही त। मोला भुला जही, मिस्टर टीकू ल भुला जही, अइसे हो नइ सके बे। अउ मान ले जाए अगर मोला नेवता नेवते बर भुला गिन होही ना, त कसम खा के कहात हों मोर बबा पुरखा मुखा घर मुंह देखा नइ जांव। तोरो अब्बड़ चोचला हे रे टीकू, एकन फोन लगाए बर तोर का जात रिया आथे रे। चल बे, दू कौरा के बरा रोटी बर साले डांड़ लटक जही, तेखर बर मैं भांटो कर फोन लगाहूं बे। तोर सेती नहीं ते नहीं रे भाई, हमर सेती त लगा ले रे। तोला समझ में नइ आय रे ढुलेना, जब फोन नइ लगावंव कहात हों त बात ला समझे कर। ले नइ लगास त मत लगा रे भाई, कइसे करबो, दार भात ला खा के निपटाबो अब घर के। ये दई, सुक्खा सकराय मुर्रा मिक्सचर ला खाए बरोबर हो गे रे भाई। एकदम जूठा छो देहू का रे, जानो मानो कभू खाए नइ हो तइसे बरा बरा कहात हो। ए रे टीकू, भलुक मैं दार भात ला खा के रहि जाहूं बेटा, लेकिन जूठा उठा मत कहाते हैं। सारा ढुलेना, गांव भर के पतरी ल चाटे के ठेका ले, तेला जूठा नइ कहूं रे। ए रे टीकू, तोर मुंह ल बंद कर रे, बहुत हो गे बे। हाँ चल जा ना बे, कोन ला बतावत हस? ए रे टीकू, ए बोल्डर कहाँ चल दे रे, दिखे नहीं। ये ददा, ए टुरा बोल्डर ह अपन ममा दाई घर पितर भात खाय ल चल दिस का रे? चल बे साले, ए टुरा बोल्डर ह त नइ गे बे, जातिस त मोला बता डरतिस। हाँ बे साले, ते तो ओखर बाबू हस, तोला काबर नइ बताही। चल बे साले, कुछ भी मत बोल। बाबू न हों तभो ले, मोला जातिस त बता डरतिस। आजकल के टुरा मन के कोई भरोसा नइ हे रे टीकू। अपन पेट भरा गे त भरा गे, तहन बाकी अन सतौरी धराए कहि देथे। हे, मोला कर डारे बर्बाद ओ, हाँ। तोर का बिगाड़ेंव राशि रे। मुहूँ ला मोर सनाए, तैं अड़बड़ के बसाए, मोर दांत ल तैं ह रचाए रे। तोर का बिगाड़ेंव राशि रे। अरे, नाम लेते साठ बोल्डर हाजिर। ते तो पूरा 8 दिन ले जीबे रे बोल्डर। अरे का होगे जी, मोरे सुरता करत रहेव तइसे लगथे। अरे तोरे सुरता करत रहेंव रे बोल्डर। अरे का होगे भाई पकलू, मोला तो कोनो गली कुकुर तक नइ सूंघे, फेर तुमन कइसे याद करत हो? तोर ममा दाई मन कोतन कखरो घर पितर भात चलत होही त खवाए बर लेग देते कहात रहेंव रे बोल्डर। हमर ममा दाई मन गाँव डाहन तो कखरो घर पितर नइ मनाथे तइसे लगथे रे भाई। त तोर ममा दाई मेर फोन लगा के नइ पूछतेस रे बोल्डर? मोर ममा दाई त मर गे रे भाई, त काखर मेर फोन लगाहूं मैं ह? यही दे रे ढुलेना, हमर काम बन गे रे, ए टुरा के ममा दाई मर गे हे, अब एकरे पितर खाय ल जाबो। कइसे रे बोल्डर, तोर ममा दाई के पितर भात ला कब खवाथस बे? तोर दाई के डउका, सारा हमर ममा दाई मर गे हे, तुमन ला पितर भात के परे हे। जब तुम्हारा ममा दाई मरा है, तो पितर भात खवाना पड़ेगा ना मेरे भाई। चुप हो बे सारा लरचट्टा हो, बिचारा के ममा दाई मर गे हे, त तुमन ला बरा भात सूझे। ए सारा मन ला त एको दिन भंडारा में पेट के फुटत ले भात खवाहूं, तब पता चलही। कतेक मार वहा बरा रोटी, बरा रोटी, बरा रोटी करत हे। त ऑफर चलत त खाबो नहीं रे। तोरे बबा मरही त उसने ऑफर देबे रे सारा। ए बोल्डर, हमर गांव में काखर घर पितर पाख मनावत हे, जा न बे पता करके आबे, तहन पितर भात खाए बर जाबो। ए रे खखाए चोला के, तेहा नइ सुधरस रे सारा भिखारी। नहीं भाई टीकू सुन ना, हमर गांव सरपंच घर मनावत हे बे, ओखर बबा के। का कहेस रे बोल्डर, एक घाव कहा तो। सरपंच घर पितर मनात हे कहेंव रे भाई ढुलेना, सरपंच घर। अरे तेरी रे, वाह गा सरपंच। पंचायत के काम ला करवाए बर तेहा तरी के ऊपर, तरी के ऊपर फोन लगात रहेस, आय? अउ आज तेहा अपन बबा के पितर मनावत हस, त एक घाव मिस्टर ढुलेना ला टिड़िंग टिड़िंग फोन लगा दो कहिके नइ कहे हस? अब रहा, अभिच्चे आके तोर खादा नइ निकाल दूं ना, त मोर नाम ढुलेना नइ हे। अरे का होगे रे ढुलेना, हमू ला बताबे रे। तैं हा चुप कर, तमाशा ल देख रे भाई टीकू, अब मैं का का करथों तेन ला। ढुलेना भाई, बरा सोहारी के व्यवस्था बनिस का? हव रे, बरा त बरा, एक पौवा दारू के घला व्यवस्था होगे, ले चल चला। ये टूरा मन हा का चीज के व्यवस्था होगे कहिस रे भाई बोल्डर? अरे टीकू भाई, ए सरपंच ह ना ढुलेना ला पंचायत के काम करा करा के रगड़ डरे रहिसे, अउ अभी अपन बबा के पितर मनाथे त ढुलेना नइ पूछिसे, तेखर सेती ढुलेना ह बगिया गे हे। या, त मामला त एकदम गरम हे रे बोल्डर, चल रे जाके देखबो। हव चल ना भाई, हमू मन एक ढकना मार लेबो। चल बरा ल खाबो टीकू, चल बरा ल खाबो रे भाई। अरे सरपंच घर के डोकरा मरे हे, बरा ल खाबो रे भाई, चल बरा ल खाबो रे भाई। सुनो रे बाबू हो, अब सगा सोदर ह आनेच वाला हे, त जल्दी जल्दी बरा सोहारी ल बना डरो। हव सरपंच साहब, काम ह एकदम लउहा लउहा उत्ता धुर्रा चलत हे, तेहा टेंशन मत ले। हाँ, जा तो बने फटाफट काम ला करवा, मोर बबा घलो भूख मरत होही। हव, ले जाथों सरपंच साहब। ए गा फलाना, हमरो धान ला थोकन देख ले। अरे, तैं हरस बेटा ढुलेना? हाँ, हाँ, मही हरों, अपन आँखी में बने बटेर के देख ले रहा। पूरा पंचायत के बुता ल मोर से कराए, अउ ये दे, अपन डोकरा के पितर मानत हस त एक घाव तो फोन लगा देतेस गा। जानो मानो मैं दूसरा देश ले आहों, तइसे पूछत घलो नइ हस मोला। अरे हव बेटा ढुलेना, तोला फोन करे बर भुला गेंव मैं रे। देख ना बेटा, कतना काम बुता हे, पूरा डाहन ला मही ल देखे ल परत हे ना। सब समझत हंव गा सरपंच, जादा केच ले दांत ला मत निकाल, समझे? काम के बेरा तो मोला 10 घाव फोन लगाथस, अउ ये दे खाए पिए के बेरा भुला गेंव बेटा कहाथस। अइसने मत करे कर ना सरपंच, तोर पूरा आड़ी काड़ी बुता ल मही करथों, तभो ले भुला गेस मोला। कम से कम मोला नानचन मिस कॉल मार देतेस, तभो ले खुश हो जातेंव मैं ह कि चल भाई, मोला सरपंच ह पितर भात खाए बर नेवते हे कहिके। ले ना, कइसे करबे रे बेटा, हो जाथे रे। अब ले ना, ए दे आ गे हो त बरा सोहारी खा लो, तब चल दुहू भाई। ना ना, नहीं रे भैया, बरा सोहारी में हमर काम नहीं चले, एक आध पौवा लाबे तब काम ह बनही। कैसे रे भाई जिंदा भूत? हाव जी, हमन ह बिना पौवा मारे तुहर घर के पतरी ल नहीं चाटन। देख गा सरपंच, डोकरा बबा के तेहा एक घाव पितर मनाथस त बने धूमधाम से मना। तोर ददा के जियत ले तेहा एक कप दारू नहीं पिया होबे, त कम से कम हमन ला पिया दे गा। भविष्य में अगर ते मर जाबे त नाम तहूँ लेबो कि बेचारा सरपंच ह अपन बबा के पितर में हमन ला दारू पिया रिहिस करके। हाव जी, बोल दे झोलटू सरपंच की जय। त आधा आधा मारहू त नहीं बनही रे ढुलेना। हाँ हाँ, वैसा नहीं बने भाई, एक आदमी बर एक ठन होही तब बनही। हाँ हाँ, तहू मन अब्बड़ नखरा लगाथो रे टूरा हो। अरे नाक कान ला मत सकेल भाई, चल पैसा कौड़ी दे। ये ले धर रे टूरा हो पैसा ला। ला दे रे दादा। चल रे भाई जिंदा भूत, हमर तो जुगाड़ होगे, चल चलबो। चल ना त भाई, शुभ काम में काबर देरी करथस? ले पकलू भाई, हमन आथन, त घच ले तुमन ह। सरपंच घर बढ़िया बरा सोहारी खात रहू। ले त भाई ढुलेना, तुमन जाओ। ए सरपंच, तुहर घर के पितर पाख के नेवता त हमरो घर नहीं पहुंचे हे गा। अरे ओ टूरा गुड्डू ल तो कहे रहे जी, सब घर ला चेता के आबे कहिके। ओ सारे टूरा कहाँ चल दिसे ते? ए दादा, अइसने में तो पूरा गांव भर ले गारी खवा दिही तइसे लगथे। हाँ, सही बात हे ना सरपंच, तेहा पूरा गांव भर के सरपंच होके कोनो ल नेवता नहीं देहस, ये तो गलत बात हे गा। हाव ना गा सरपंच, लुड़ू बुचू मन ला नेवता दे बर काय भेजे होबे? मोर असन आदमी ल भेजे कर, घरो घर कुरिया कुरिया म जाके चेताहूँ। एक काम कर रे बेटा बोल्डर, जा तहीं ह पूरा गांव भर ला चेता के आ जा। 100 रुपया देबे तभे जाहूँ भाई, फोकट छाप में नहीं जाऊँ। ले जा रे दादा, भाई 100 रुपया लेबे त लेबे, फेर पूरा गांव भर ला चेता के आबे। हाँ ठीक हे ना सरपंच, ते टेंशन मत ले, पूरा गांव भर ला चेता के आहूँ, कोई नहीं बाचे। तारा लगे रही तिकरो घर कूद कूदा के जाहूँ अउ चिल्ला के आहूँ। अरे दादा, मार गारी खवा देबे का बेटा बोल्डर, जिखर घर तारा लगे रही तिखर घर ला छोड़ देबे रे भाई। हाँ ठीक हे ना सरपंच, मैं पूरा गांव भर ला नेवत के आत हूँ। अब जिखर घर तारा लगे रही तिखर घर ला कैसे करूँ भाई, छोड़ के आहूँ। हाँ ठीक हे ना बेटा बोल्डर, ले जल्दी जा। चल ना भाई टीकू, दोनों कोई जाबो अउ 50-50 बांट लेबो। चल रे भाई बोल्डर, ये तो बढ़िया के बात हे। अबे जिंदा भूत, मोर भांटो बर एक कन बचा देबे रे, मोर भांटो मंगाय रिहिस बेचारा ह। तोर भांटो ह कुकरी कांदा खा रहे सारा, अब हम अपन पेट ला नहीं देखबो रे। सारा हदरहा उछरत ले पी डरेस रे, अउ कतेक ले पीबे? जब तक मिस्टर जिंदा भूत लुड़ुंग लड़ंग नहीं होगा, तब तक पौवा मारेगा। काबर कि फोकट के पैसा अउ पहाटिया चराए भैंसा, हमला का करना? ले दे, अइसने झन करे कर ना बे जिंदा भूत, अभी तो सरपंच घर के बरा सोहारी खाए बर बचे हे, कते पेट में खाबे रे? त तेहा मोला टुन्न होगे समझथस का रे? अभी तो मोर आधा पेट ह खोलाए बैठे हावे, जाके बरा ल खाहूं, सोहारी ल खाहूं, अउ जेन बने होही तेन ल खाहूं। चल, होगे रे, अब घर कोती जाबो रे। ये नशा चढ़ गे हे भारी मोला, देसी दारू के नशा चढ़ गे हे। अगर तोर बाबू ह देख डरिस ना रे जिंदा भूत, त तोला अस मरई मारही, अस मरई मारही कि सात समुंदर पार एक ठन डबरा में मेचका फड़फड़ावत हे ना, तेन बग ले दिख जही तोला। चल तो फिर लुड़ुंग लड़ंग करते हुए निकलते हैं फिर, एमेर बैठ के काय करबो? चल तो ठड़ा हो। हाँ, ले तो चल, धीरे धीरे कदमों से आगे बढ़ते हैं। ले चल त रे जिंदा भूत। सुनो सुनो सुनो, समस्त ग्रामवासी अपन कान के केंघउवा ल हेर के सुनो। आज सरपंच घर पितर मनावत हे हो, त सफ्फा झन हा खाए बोजे बर जाहू। हो, मस्त गरमे गरम भजिया सोहारी बनत हे हो। चलो चलो चलो, सरपंच घर पितर भात खाए बर चलो। ले जल्दी बरा सोहारी मंगवा रे भाई, अब्बड़ भूख लागत हे। अरे लाव ना खाना पीना ल, दुहू धुन कैसे करथो भाई, बैठार लो तमाशा लगात हो। अरे लानत हे ना बेटा ढुलेना, तुमन काबर लउहा लेवत हो? अरे लाव ना जी जल्दी कन, लइका मन खाना खाए ल बैठ गे हेवे। अरे जल्दी करवा ना गा सरपंच, अतना पहले दू पतरी भात ला खा डरते निपोर। अरे जल्दी लाव ना रे हरामखोर हो। ले चलो बेटा खाओ रे। चकम चकम चकम, चकम चकम चकम। ए टुरा ढुलेना, बरा ह बने बने हे रे। हाँ, बरा ल कोन ह बनाए हे ते, बढ़िया गुत्तुर गुत्तुर लगत गा सरपंच। अउ कांदा साग बने मिठात हे रे। अरे रहा ना गा, अभी कांदा ल खाएच नहीं हो मैं हा। अउ कैसे बता दहां, कैसे लगत हे तेन ला मैं हा? ए रे जिंदा भूत, सरपंच ला बता देत रे, कांदा साग कैसे लगत तेन ला। एकदम मस्त बने हे गा सरपंच साहब, मजा आ गे। सुन तो गा सरपंच, मस्त तोर बाबू के हर साल पितर मनाबे, तहन हर साल खाए बर आबो साले ला। हाँ, जियत ले अपन ददा ले एक लोटा पानी नहीं दे हे, अउ मरे के बाद ए दे भंडारा करवावत हे। त तोर का फटत हे बे, ते चुप कर, भोजे के काम कर ना। हाव, हाव, ले ठीक हे, ठीक हे। क्या मस्त पितर मनाएस गा तोर ददा के सरपंच। खाना पीना मस्त हे, मजा आ गे। अइसने मस्त पितर मनात रहबे गा सरपंच। तोर चक्कर में हमर चारों झन के पेट तहूँ भरही। ले तुमन ह मस्त आराम से खाओ रे बेटा हो, मैं ह आवत हूँ। हाव गा, टाटा बाय बाय। त संगवारी हो, वीडियो ल इही मेर खतम करत हन। अउ वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू रे ददा। मिलथन फेर अगले वीडियो म।